ते का खाथस यार, बैठ के अकेला अकेला? Lemon rice. Lemon rice खाथस? का बात है। मैं खाथों डोसा, मोर फेवरेट। पूरा धनिया डाल दे। धनिया डाल दे? तो बोले भी नहीं हस, तो ओला का पता रही कि धनिया खाए कि नहीं खाए। नेक्स्ट टाइम आबे ना तो धनिया नहीं, मना मत कर देबे। वाओ, नेक्स्ट लेवल संगवारी हो, जबरदस्त। क्या बताऊं? वो भी हमर मन के फेवरेट कारम पोड़ी। वैसे कारम पोड़ी मौसी भी अच्छा लगता है। अभी हमर मन के कतका शूट हो गए? एक ही शूट होए ना? अरे यार, अभी एक ही शूट होए संगवारी हो। ओकर बाद बैंक गे रहेन अकाउंट खुलवाए बर, त आधा घंटा के समय बोल दिस, त हमन आ गेन कि खाए खोजे बर, काबर कि बहुत तेज भूख लगत रहिसे। घर से तो हम पूरी सब्जी खा के निकले रहे, लेकिन फिर भूख आ गई, त फिर खाथन, फिर जाबो अभी 36 में। Oh my God। काबर कि कल हमन जाथन बाहर, तो हमर मन करा बिल्कुल भी समय नहीं है, जो है जल्दी जल्दी शूट करके खत्म करके निपटाना है। है ना जी? जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। और संगवारी हो, मैं एक बात बताना चाह रहा हूँ, हमर मन के यूट्यूब के पेमेंट आने वाला है करके, हमन बहुत टाइम से आने वाला जी हवे, मतलब आ चुके हैं पैसा। यार, कुछ भी मत बात करो। तो संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ श्री बालाजी सेल्स में, वो भी 36 मॉल वाले शूट में। और जैसे कि आप मन ला पता होही कि भैया मन गढ़ कलेवा के बाजू में जो रहिसे घड़ी चौक वाले, ओला अभी ना कुछ समय ओपन कर रहे हैं। हाँ, रीओपन हो चुके हे ओहा। तो आप मन, अगर आप मन के घर से अगर वो तीर तार होही तो आप मन वो गढ़ कलेवा के पास घड़ी चौक वाले भी जा सकत हो। अगर आप मन के घर ये 36 मॉल के आसपास होही तो आप मन यहाँ भी आ सकत हो। मैं दोनों जगह की शूट करत हूँ और पूरा अपडेट आप मन ला देवत रहूँ अपन वीडियो के माध्यम से। तो आप मन ला जो सूटेबल लगे, वहाँ जाके आप मन खरीदी कर सकत हो। और अभी तो बढ़िया बढ़िया कलेक्शन लेके आए भैया मन, वहाँ गढ़ कलेवा वाले, घड़ी चौक वाले में ना जबरदस्त कलेक्शन लेके आए हैं। कुशन कंटिन्यू आने वाला ही है अभी। कुशन कवर है ना, बेडशीट है, पर्दा है, और का, सोफा के कुशन कवर है, मतलब लोट के कवर है, एक नंबर। जोरदार। और मैट है 100 रुपये में तीन ठन मैट, जो मिले नहीं, 100 रुपये में एक ठन नहीं मिले, जो 100 रुपये में तीन ठन देवत हे भैया मन। फिलहाल तो अभी हमन एती के शूट करत हन और एकर वीडियो आप मन ला बहुत जल्द देखे बर मिल जाही, कल परसों में मिल जाना चाहिए, है ना जी? हाँ। दे देबो जल्दी ही, जल्दी। कल बाहर जाथन तो पता नहीं हो पाही कि नहीं, बट मैं कोशिश करूँ अपन तरफ से कि बाहर में भी रह के भी यहाँ के कुछ काम कर पाऊँ। ठीक है, तो चल अब एक और वीडियो बनाबो। फिलहाल मोर टी शर्ट कैसे लगत हे, वहाँ वो पहने में तो मजा नहीं आत, मालूम? ये मस्त लगत हे। मम्मी का आज का था पता है? मम्मी, नाना क्या बता रही है? बाबूजी देखा था, से कपड़ा नीचे नीचे फट गई। तो नाना बोले, फटे नहीं है, डिजाइन है। अरे बाप रे। वो अलग से देखे मोर नाना ना, फटे नहीं, डिजाइन है। ऐसे टाइप के कैसे ऊँघा था पूरा? नींद आवत हे। नींद आवत। चल, पहला शूट करन, बाकी कहाँ खड़े सर अभी? गुपचुप खाए वाला है। तो खाना जाना। अच्छा, खाओ ना तो देवन तो दे। नहीं, नहीं, जा खा। सुबह निकाल खाओ ना, वो अंकल नहीं होता, बेटा ऐसा ही लगाते हैं, बिना मतलब। भाई है ना, क्या बात है। चला। का? ए, ते मोला का या सुमित बाजार में कपड़ा दिलाए वाला है इसका? नो, मैं कपड़ा नहीं दिलाऊँ तोला, ते तो रोज कपड़ा लेथस ना। तो का हो गया बेबी, काम से आए हम का? अच्छा, देख रहा था? ठीक है। मोला लगिस ते कपड़ा दिलाबे का करके, नहीं दिलास? नो वे। देख ना, माता रानी चल दे तो कतका अधूरा लगत हे ना, ए मेर कतका सुंदर वाले माता रानी बैठे रहिसे। तेकर वीडियो बनाए रहिस ना ते हा, काली माता वाले, जो लाइटिंग, कौन से रेडियम लाइट वाले? नहीं, माता कलर ही इसके चमका हुआ। लाइट में चमकत रहिसे, नहीं, लेकिन कुछ करे रहिसे ऐसे मोला लगथे। नहीं, नहीं, नहीं रहिसे? नहीं, तो इससे रहिसे। अरे, घूम के हल्का लाइट पड़ा तो डायरेक्ट ऐसे लाइट जला के लगा। ओके, ओके, ओके। बढ़िया, बढ़िया। एक झन के वेट करत हन ना, मन में खड़े होके। वो भी प्रमोशन शूट पर ही है। तो मोला कुछ प्रोडक्ट दी, तेकर मैं आप मन ला वीडियो बना के दिखाऊँ। बहुत फायदे के वीडियो आप मन के पास अभी आने वाला है। तो अभी नहीं बताऊँ मैं, हाँ, का कैसे है, लेकिन बताऊँ वीडियो आई था, वीडियो में बताऊँ। अरे यार, कुछ मीठा खाए के मन लगत, पता है, एकदम मूंग के हलवा। संगवारी कहाँ मिलथे यार, बताओ तो आप मन मूंग के हलवा। वो मन तो कल बताही थोड़ा सा। अभी खाना है, कहीं न कहीं देखते हैं, वो वहाँ देख सकते हैं जी, केटी में नेताजी होटल या महाराजा, ऐसे बड़े बड़े होटल में मिल सकता है। चलो चले मितवा। संगवारी हो, हमन खड़े रहेन त मेर एक झन लइका जात रहिस, बहिनी हे, त फोटो ले बर आए। बहुत अच्छा वीडियो बनाते हैं दीदी। हाँ, thank you. हम लोग लाइक करते हैं आप दोनों का। हाँ। Thank you यार। हाँ ना। इधर से तो भी अच्छा है। देख सकथो संगवारी हो, आधा रात के हमन का करत हन, पूरा हाथ कपड़ा मन ला देख सकथो आप मन। पूरा तैयारी चलत हे जाए के, पूरा पैकिंग वैकिंग होवत हे हमर मन के। कल निकलना हे हमन ला, कैसे जी? कल निकलना है भैया। हाँ, अभी रात के नहीं करबो तो लोचा हो जी। हाँ, पैकिंग बहुत ज्यादा जरूरी है। मस्त पैकिंग करत हन संगवारी हो, देख सकथो आप मन। बैग निकाल रहे हैं बस, ऊपर से छोटे वाले बैग। हाँ। यहाँ नहीं होई ना, तो मम्मी मन के रूम में होई, तो निकाल के ले आ बढ़िया। ओकर बाद फिर पैक करथन के दे। मजा आ जी संगवारी हो, वीडियो में बने रहू। कहाँ जाना है तेला देखे बर, तभे तो मजा आही जी। Yes, yes, yes. है ना? आप ला देखू, डेली डेली पूरा अपडेट लूहू, तब आप मन ला पता चली कि हमन कहाँ जाते हैं। ऐसे में समझ नहीं आए। त? देख तो नया नया कपड़ा रे। दिखा। पसंद के है। क्या बात है, जलवा है। जलवा है। एक नंबर। अब H&M के ले रहे हो ते कत्ती? वही, वो नीचे है। नीचे है। तोर कत्ती कपड़ा मन? ये रहे। मैं तो दो ठन साड़ी रखा था, ये दोनों नया साड़ी है। एक है, एक वो पहने बर के हिसाब से। क्या बात है यार, मजा आ जाही ना। बिस्किट भी लेके आए, ये वाले भी। हाँ। बिस्किट वाले। बिस्किट उस्किट भी लेवा गे, सब लेवा गे संगवारी हो, बस। निकले के तैयारी है। निकले के तैयारी कल। कल जो है हमर मन के ट्रेन है। ट्रेन से अपन जो है निकल जाबो। ओला लेके जाए लगही। नहीं लेगन? ठीक है, सर दर्द नहीं पालता वहाँ। बढ़िया लगत यार, लेकिन जाबो के मजा आजकल तो। मजा आथे, बहुत मजा आही। तेकर बर अपन आप ला छुपा के दिखा। नहीं दिखा सको ना मैं अभी। अभी मोर मुंह ठीक नहीं दिखत हे, कबाड़ी हो गए पूरा। मोर मुंह वैसे दिखत हे। पासबुक मन नहीं है, रहन दे, काम नहीं है। पासबुक के काम नहीं है डॉन, रहन दे। अंदर रख देते भले। देखो संगवारी हो, हाथ कते कर रखा है हमर मन के सब बैग मन है, और रखा है दूसरा रूम में, ओला भी लेके जाना है, है ना जी? हाँ। और कुछ कहना चाहत हस कते? कुछ नहीं कहना चाहत। करके रखबो ना सब चीज ला, सुना रस? अभी पूरा सब चीज ला करके रखबो ना, तब काम के सुबह काला काला कर डरबो। सही है। पहले अच्छा है कि अभी हम काम ला खत्म करके रख देते हैं, ठीक है? हाँ। कल तो मोर एक ठन शूट भी है, पंडरिन जात जात एक ठन शूट करबो, ओकर बाद से निकलबो। ठीक है। दिन ला वेस्ट नहीं करन।